करीमगंज जिले के पथारखंडी क्षेत्र में लगभग 30 करोड़ रुपए के लागत से एक अत्याधुनिक ऑडिटोरियम बनाया जा रहा है। इसके चलते तैयारी पर भी चल रहा है। लगभग 3.5 बीघा जमीन की जरूरत रहने के चलते इस क्षेत्र में कार्रवाई शुरू की जाएगी। इस संदर्भ में जानकारी देते हुए पथारखंडी के विधायक ने विस्तारित तथ्य उजागर किए। सूत्र के अनुसार ऑडिटोरियम हॉल में बेलकनी कार्यालय तथा ऑडियो विजुअल सिस्टम, इको फ्री गाड़ी पार्किंग सहित कई सुव्यवस्था रहेगा। पत्रकारों के साथ बात के दौरान पथारखंड के विधायक ने विस्तारित तथ्य उजागर किए। हमारा रामकृष्ण नगर रातावरे कॉन्स्टिट्यूएंसी 1000 सीट विशिष्ट एक भवन हम ताते कम्यूनिटी हल ताते जाते मानुए भलके प्रोग्राम करिबो पारे। आमार कृष्टि संस्कृति कल्चारेल प्रोग्राम एबिलाक जाते तुलि धरिबो पारे तार कारणे एक भल भवन थाकिबो लागे तार व्यवस्था जाते हय तार जन तार कारणे এটা রাতাবাড়ি আর এটা পাতারকান্দি দুটা স্যাংশন হয়েছে। তাতে 1000 সিট বিশিষ্ট এটা ভবন হব আর এটু টোটালি মডার্ন যেটা স্টাইল মডার্ন স্টাইলে এসি থাকিব এয়ার কন্ডিশন থাকিব তাতে আর যাতে ভালকে আমার ইয়াত বেসিক্যালি আমার বিষ্ণুপ্রিয়া মণিপুরী সম্প্রদায়ের মানুষ আছে, আমার ইয়াত বেঙ্গলি সম্প্রদায়ের মানুষ আছে, আমার ইয়াত হিন্দুস্তানি ভোজপুরি মানুষ আছে, তারপর আমার ইয়াত ট্রাইবেল সম্প্রদায় চড়াই জিয়াম হালাং বহুত কমিউনিটির মানুষ আছে সব সবর যাতে এই যে কালচারেল প্রোগ্রামবিল ভালকে করিব পারে এইটার কারণে একটা ব্যবস্থা তাতে লওয়া।